सो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है हमर यूट्यूब चैनल ताम्रध्वज धनकर में। तो संगवारी हो, आज के वीडियो है हमर जतमई घटारानी जात हन, जेमे हमर झामू जीजा जो कि जोरातराई के रहने वाला हरे संगवारी हो, वो हा अपन गाड़ी के पार्टी देवत हे। तो जतमई घटारानी जाना हे से कहिके बोलत रहिस हे, अउ हमन ह रिहर्सल से आहन, अउ मैं मोर मितान देख सकत हो, वो ह वीडियो देखत हे, अउ हमन जात हन जतमई घटारानी। अउ हमन तो आ गे हन, अभिन तक ले हमर जीजा के तो पता नहीं है, झामू जीजा के, अउ ओकर संगवारी मन अभी आथे, अउ देखलाबो, अउ बाकी बातचीत ला अउ पूछथन हमर मितान से। हाँ। बताओ मितान। का है, हमला सब कल के खबर दे दे रहिस हे। हमन कल सवेरे से निकल गए हन, मतलब आज सवेरे से निकल गए हन, जैसे 6 बजे निकले, 6 बजे निकले घर में नहा खोर के यहाँ आए, हमला लगभग 1.5 घंटा हो गए। अब उकरे मन के तो वह नहीं है, अब इंतजार ऐसे हो गए कि अब जाना है तो जल्दी जाओ, घूम फिर के जल्दी आओ। अब समय बहुत लंबा जाना है, लंबा सफ़र है, अब इंतजार नहीं होवय, काबर जगह ऐसे जात हूँ, मैं पहली बार जात हूँ, जगह कई घाव घूम रहे हूँ, लेकिन पहली बार जात हूँ जगह में। अब दर्शन करे के अतना लालसा है मोला माता जी के। अब लेट करत हे तब जो ये का बोलथे ओला जी, लालसा है जो है ना, बहुत ज़्यादा बढ़त है मन में। अब ओकरे मन के इंतजार में हावन, एकर बैठे हन, एदे खड़े हन। अब सोचथन अब ब्लॉग ला चालू करथन के, तब चालू करेन ब्लॉग ला। अब एदे हमर गाड़ी तैयार है, एदे यही गाड़ी में हमन दो झन बैठ के जाबो। जैसे आप मन जानथो, अब आप मन से मुलाकात फिर चैनल में होए आज 1 तारीख के सितंबर में। आप लाइक सब्सक्राइब करहू भाई, बिल्कुल अपन ला शेयर कर दू बीच, ओकर बाद हाँ, तब ले मितान आगू गोठियाते हूँ। हाँ। अब संगवारी हो, बाकी ही जर बात ला पूरा बता देबो तो अउ बाकी संगवारी मन ला काला देखलाबो। तो मिही कहत रहो मैं हा, हमन चैनल में नया हो त लाइक सब्सक्राइब जरूर करहू अउ हमर वीडियो में बने रहो अउ आगे वीडियो देखते रहो, बहुत ही मजा आही। अउ जितना जितना हो जाए शेयर करहू संगवारी हो हमर ये ब्लॉग वीडियो ला। अउ देखलाथन अभी बात करबो त का मतलब पूरा वीडियो के साथ, पूरा संगवारी के साथ आप मन ला देखलाबो कौन कौन आत हे, सुपरस्टार मन भी आत हे, जो हमर गुरु सब हर चीज हरे, हम दोस्त भी हरे, पूरा डांस ग्रुप है। डांस ग्रुप हरे हमर। अउ देखलाथन हमन हा, लगे रहो, बने रहो आगे वीडियो में। तो संगवारी हो, सुबह के बेरा हरे, देख सकत हो सूरज कितना मस्त सुघर नजारा दिखत हे। अउ संगवारी हो, अब चल पड़थन हमन जतमई घटारानी के दृश्य देखलाए बर। तो संगवारी हो, बने रहू हमर वीडियो में। गाड़ी में तो बैठ गए हन, एती देखत हो आजकल पानी गिरत हे तो सबो डहन के नदी नाला मन ह भरा गे संगवारी हो। अउ मैं तो ए बैठ गए हूँ गाड़ी में अउ मोर मितान चलात हे, काबर कि मैं थोड़ा उसिंदा हूँ संगवारी हो, तो चश्मा लगा लेत हूँ, आँखी लाल लाल मत होए। मितान भी चश्मा लगा है, हमन ये निकल गेन। अउ ये आगे हमर झामू जीजा अउ डागेश भैया, जो कि भठेली के रहने वाला डागेश भैया, झामू जीजा मस्त स्माइल देते हुए, यही नया गाड़ी हरे संगवारी हो। अउ एती आथे हमर भीम भाई, जो कोई खोरदो के रहने वाला हरे, अउ करण भाई, जो कि खरतुली के रहने वाला है। संगवारी हो, राजिम में पहुंच गए संगवारी हो। राजिम में पहुंचे के बाद यहाँ देख सकत हो दृश्य, कितना मस्त नजारा है। अउ एती रोड मन भी अच्छा चलाचल भरे है मस्त। अउ एती आज रविवार हरे तो रोड मन तो भीड़ होबेच करे रही। अउ देखलाथन आगे की दृश्य संगवारी हो। अउ एती यहाँ पर रुक गेन कि बोलत हे कि शॉर्टकट रद्दा जाना है कि लॉन्ग कट रद्दा, तो बोलत हे चलो शॉर्टकट रद्दा में जाथन, काबर कि ज़्यादा देर नहीं करना है। अब हमन निकल चुके हैं संगवारी हो। निकले के बाद में देखथन कि यहाँ तो देखो नज़ारा कितना ज़बरदस्त है, जंगल ही जंगल। अउ एमे सुबह की बेरा में घाम ला भी देख सकत हो, मस्त नज़ारा है। ऐसी सुघर दृश्य देखे बर एक बार जतमई घटारानी बरसात के समय में जरूर जाहू संगवारी हो। अउ एती के पहाड़ मन ला भी देखो, कतना मस्त दृश्य हावे। अउ एती हमर पीछे साइड आवत हे जीजा हा, जो कि पिछवा गे हे। अउ इसने हंसी मजाक करते करते, मौज मस्ती करते करते जात हन संगवारी हो हमन हा जतमई घटारानी। देख सकत हो मोर थोथना कैसे दिखत हे। अउ संगवारी हो, कमेंट में जरूर बताओ कि हमर वीडियो कैसे लगिस। अउ हमन यहाँ तक तो पहुँच गेन, पहुँचे के बाद में जतमई घटारानी तो पहुँच गेन संगवारी हो। मैं मितान कतना गुटखा खाता से आते हैं, अरे कैसे करबे बोलत हे। अउ देख सकत हो रविवार के दिन हरे, अउ आज के दिन एंजॉय करे बर जतमई घटारानी जरूर आथे यहाँ के फुहारा में नहाए बर। फुहारा के भी दृश्य दिखलाबो संगवारी हो, एती देख सकत हो। तो संगवारी हो, देख सकत हो कतना जबरदस्त यहाँ दृश्य, पहाड़ जबरदस्त है संगवारी हो, जतमई घटारानी। अउ यहाँ के देखो नजारा ला, कितना जबरदस्त भराए हुए है, सब कोई आए है दर्शन करे बर अउ एंजॉय करे बर। फुहारा भी देख सकत हो, पहाड़ से पानी गिरत हे, पानी गिरत हे तो ओमे नज़ारा नहाए में भी मजा आथे और देखे में भी मजा आथे। आप मन खुद देख सकत हो वीडियो के माध्यम से। तो संगवारी हो, बस मैं यही कहना चाहत हूँ, जब भी आप मन के घूमे के मन होही तो जतमई घटारानी पहली आहू। जतमई घटारानी बस पास ही पास हे संगवारी हो, भले जतमई घूमो या घटारानी घूमो, यहाँ के दृश्य जब देखू तो इतना मस्त हे कि यहीं रुक जाओ, यहीं बस जाओ, ऐसे मन हो जाथे संगवारी हो। देख सकत हो, नहा नहा के सब कोई उछल के मस्त एंजॉय करत हे और माता रानी के भी दर्शन करत हे। तो संगवारी हो, यहाँ के भीड़ ला आप मन देख के तो जानते हो कि कितना एंजॉय करत हे। और यहाँ के दृश्य भी देख सकत हो, ऊपर पहाड़ भी, माता रानी के दर्शन भी। और संगवारी हो, हमन माता रानी के दर्शन भी करत हन, देख सकत हो वीडियो के माध्यम से आप मन अभी माता रानी के दर्शन कर सकत हो संगवारी हो। अउ यहाँ के झरना ल देखो, झरझर झरझर मस्त बोहात हे पानी। अब तो संगवारी हो, यहाँ के जो पानी पहाड़ से गिरत हे, ओमे नहाए के अंदाज तो कुछ अलग ही हे। अउ संगवारी हो, देख सकत हो, पहाड़ के ऊपर में हवे शंकर भोलेनाथ जी, जो कि यहाँ के तो होगे दृश्य। अउ चलथन अब जतमई दाई के पास, वहाँ के भी दृश्य आप मन ला दिखाबो संगवारी हो। मिठाई लेना चाहत हो, मिठाई ले सकत हो, चश्मा, यहाँ एक से एक सब हावे संगवारी हो। निकल चुके हन अब हमन ह जतमई दाई के दर्शन करे बर। संगवारी हो, बने रहू हमर वीडियो में अउ आगे तक देखते रहू, स्किप मत करू संगवारी हो, ताकि आप मन ला अच्छा अच्छा वीडियो अउ दृश्य दिखला सकन संगवारी हो। अउ बने रहू हमर वीडियो में, लाइक सब्सक्राइब जरूर कहू। अउ ये देखो संगवारी हो, जतमई दाई के दृश्य। जाते साठ संगवारी हो, शेर के जो दृश्य देख सकत हो। यहाँ भी रविवार के दिन बहुत भीड़ रथे संगवारी हो, सब कोई अलग-अलग बहुत दूर-दूर से आए रथे यहाँ के नज़ारा और मौज मस्ती और भगवान के दर्शन करे बर। तो संगवारी हो, यहाँ पहली शुरू ये दृश्य देख लो और उसके बाद जाथन हमन ह अंदर। अंदर में जाए के बाद में देख सकत हो संगवारी हो, बहुत भीड़ हे और पानी भी थोड़ा-थोड़ा गिरत रहिस हे। और जाथन अंदर के तरफ और यहाँ के दृश्य आप मन ला दिखलाथन। तो संगवारी हो, देख सकत हो यहाँ के भीड़ और यहाँ के नज़ारा ल देख के आप मन के भी मन होत ही कि एक बार जतमई घटारानी जरूर जाहूँ। कि संगवारी हो, आप मन जाहू जब भी, तब बरसात के समय जाहू, और अभी भी टाइम है जाए के। और देख सकत हो इतना मस्त पानी, सीढ़िया से भी पानी चलत हे संगवारी हो। सब कोई नहात हे, एंजॉय करत हे, स्लो मोशन में नहात हे, एंजॉय फुल करत हे। तो संगवारी हो, एक बार जतमई घटारानी जरूर जाओ और मनोकामना पूरा करो। देख सकत हो यहाँ के दृश्य, पानी भी गिरतेच हे और फुहारा भी आतेच हे। और यहाँ देख सकत हो सब कोई अपन मस्त एंजॉय करत हे। संगवारी, ये मत सोचो कि जतमई घटारानी जात हन तब बगैर नहाए जाबो, नहा के भी जाओ, वहाँ कपड़ा लेके भी जाओ और एंजॉय फुल करो संगवारी हो। और देख सकत हो कितना स्लो मोशन में जो भी वीडियो बनाना है आजकल इंस्टाग्राम और यूट्यूब में डाले बर एक से एक मस्त वीडियो बनात हे। आप मन भी जाओ, एंजॉय करो, माता के दर्शन करो और नहाओ भी और एंजॉय फुल करो संगवारी हो। आप मन भी जाओ, अपन परिवार मन ला भी लेगो और अपन दोस्त मन ला भी लेगो और वहाँ के देख सकत हो कितना मस्त दृश्य है। मैं तो वीडियो बनात हो आप मन ला दिखलाए बर। और ये हमर भीम भाई कितना मस्त एंजॉय के साथ नहात हे, देख सकत हो स्लो मोशन में। ऐसी वीडियो और ऐसी और वीडियो देखे बर हमर चैनल ला जरूर सब्सक्राइब करहू, लाइक जरूर करहू संगवारी हो, और कमेंट में जरूर बताहू कि कैसे लगिस हमर वीडियो हा। और संगवारी हो, देख सकत हो यहाँ के नज़ारा तो मैं तो बता ही नहीं सकों संगवारी हो। जब गए हो ना तो फुल एंजॉय, ऐसे लगत रहिस कि यहीं बस जाओ, यहीं हर दिन आओ, माता रानी के दर्शन करो और एंजॉय करते रहो, माता रानी की सेवा भी करो। जतमई घटारानी से घूम के हन अउ हमर बाकी संगवारी मन ल पूछथन, इही हमन ल लेगे रहिस हे अपन गाड़ी के, गाड़ी जो बैठे हे ना, वो गाड़ी के पार्टी दे रहिस हे। बता सकत हो कैसे अनुभव होइस आज? अउ हमर डाकेश भैया। का बोलो जी? कुछ भी। कुछ नहीं बोलो भैया, वहाँ तो वही हीरो। अउ संगवारी हो, बाकी हमर संगवारी मन ल मिलाथन हमन ह। आज घूमे हो तो आज कैसे लगिस? नमस्ते, जय जोहार संगवारी हो। आप मन को क्या बताऊं, दोस्त के पार्टी में गे रहिन, घूमेन, अच्छा लगिस हे। ओला इतना खुशी हे अपन गाड़ी लेवे में, त हमन ला दिखाहूँ, माता रानी के दर्शन कराहूँ, ओकर साथ में पार्टी दूँ करके बोलिस, तो ओकर साथ में खुशी खुशी मस्त आयन गेन, बढ़िया लगिस। अब शाम हो गे, अब जल्दी घर जाथन, जल्दी बंद कर तोर मोबाइल, जल्दी चलो। अउ हमर वीडियो में बने रहू, अउ हमर मितान जो कि गाड़ी चलात हे, देख सकत हो। हाँ, सेम, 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 सेम। सेम, सेम ना? तो हमर अउ संगवारी हमन मिलवाथन, जो मोर गाड़ी चलात हे, हमर करण भाई जी। अउ अभी तो टेकला हो गे संगवारी हो, देख सकत हो, चिन टपाक डम डम। सबका एक ही मंत्र, क्या? चिन टपाक डम डम। तो लेव संगवारी हो, अब लेथन आप मन से विदा। कमेंट में जरूर बताहू कि वीडियो कैसे लगिस तेला, और शेयर सब्सक्राइब जरूर करो संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़, मिलथन अगले वीडियो में।